لاہور کے تھانے غازی آباد میں ذہنی معذور بھکاری لڑکی سے ASI کی مبینہ زیادتی۔ ASI لڑکی کو موٹر سائیکل پر بٹھا کر تھانے لایا، گیٹ پر موجود سنتری کے پوچھنے پر بتایا کہ تفتیش کرنی ہے۔ انویسٹیگیشن روم میں لے جا کر زیادتی کی اور پھر موٹر سائیکل پر وہیں واپس چھوڑ آیا۔ اہل خانہ اغوا کا پرچہ درج کرانے تھانے آئے تو گھر والوں نے فون کر کے بتایا کہ لڑکی واپس آ گئی ہے۔ DIG نے SHO سمیت تھانے کا 78 اہلکاروں پر مشتمل پورا عملہ معطل کر دیا۔ ملزم ASI گرفتار۔ مظفر آباد میں LA27 اور LA28 کے 57 پولنگ اسٹیشنوں پر پولنگ۔ ووٹنگ کا وقت ختم ہونے کے بعد گنتی جاری۔ پیپلز پارٹی کا LA28 کے 2 پولنگ اسٹیشنوں پر جعلی ووٹنگ اور پولنگ میں رکاوٹ ڈالنے کا الزام۔ دونوں پولنگ اسٹیشنز پر غیر قانونی طور پر بیلٹ پیپرز پر ٹھپے لگائے گئے۔ اہل ووٹرز کو حق رائے دہی استعمال کرنے سے روکا گیا۔ جیالے امیدوار بازل نقوی نے چیف الیکشن کمشنر آزاد جموں کشمیر سے نوٹس لینے کا مطالبہ کر دیا۔ آزاد کشمیر میں نون لیگ کی سولو فلائٹ۔ وزیر اعظم کے مشیر رانا ثناء اللہ کا آزاد کشمیر میں اتحادی کے بجائے تنہا حکومت بنانے کا اعلان۔ آزاد کشمیر الیکشن کے اگلے مرحلے میں 10 میں سے 7 سیٹیں جیتنے کا دعویٰ۔ واضح کر دیا کہ بلاول بھٹو یہ جانتے ہیں کہ آزاد کشمیر میں شفاف انتخابات ہوئے ہیں۔ پیپلز پارٹی دوسرے مرحلے میں بھی پروپیگنڈا کرتے ہوئے داخل ہوئی۔ تیسرے مرحلے کے بعد PP انتخابی نتائج تسلیم کر لے گی۔ انہوں نے کہا کہ پنجاب میں ترقی پر آزاد کشمیر کے لوگوں نے نون لیگ کو ووٹ دیا۔ امریکی صدر نے آبنائے ہرمز کل مکمل طور پر کھلنے کا دعویٰ کر دیا۔ ایران کو تباہ کن کارروائی سے پہلے آخری موقع دینے کا بھی اعلان۔ ٹرمپ نے ایک بار پھر خبردار کیا، ڈیل نہ ہوئی تو ایران تباہی کا سامنا کرنا پڑے گا۔ وائٹ ہاؤس میں گفتگو میں کہا، سعودی، UAE، قطری اور خود ایرانی درخواست پر مذاکرات ہو رہے ہیں۔ آبنائے ہرمز امریکا کی شرائط پر دوبارہ نہیں کھلے گی۔ آبنائے ہرمز میں کسی دوسرے راستے کی اجازت نہیں دی جائے گی۔ ایرانی سپریم لیڈر کے عسکری مشیر محسن رضائی کا 2 ٹوک پیغام خبردار کر دیا کہ ٹرمپ کی پالیسیز دنیا کو تیسری جنگ عظیم کی طرف دھکیل سکتی ہیں۔ محسن رضائی کے مطابق سعودی عہدیدار نے بتایا کہ عراق پر حملوں میں سعودی عرب کا کوئی کردار نہیں تھا۔ ایرانی صدر مسعود پزشکیان کہتے ہیں ان کا ملک کشیدگی بڑھانا نہیں چاہتا، دفاع پر کوئی سمجھوتہ نہیں ہوگا، ملک کی سلامتی اور مفادات کے لیے بھرپور کارروائی کریں گے۔ امریکہ اور ایران کے درمیان مذاکرات کے لیے پاکستان کی ثالثی کی کوششیں جاری۔ پاکستان نے ایران کے چیف مذاکرات کار محمد باقر قالباف اور ایرانی وزیر خارجہ عباس عراقچی کو دورہ پاکستان کی دعوت دے دی۔ عالمی منڈی میں تیل کی قیمتوں میں اتار چڑھاؤ جاری۔ برطانوی برینٹ آئل کی قیمت $84 فی بیرل ہو گئی۔ امریکی خام تیل $80 فی بیرل ہو گیا۔ حضرت امام حسین علیہ السلام اور ان کے رفقا سمیت شہدائے کربلا کے چہلوں پر ملک بھر میں ماتمی جلوس۔ لاہور میں حویلی الف شاہ سے برآمد مرکزی جلوس، مقررہ راستوں پر رواں دواں۔ کوتوالی چوک میں نماز ظہرین کی ادائیگی۔ کراچی منسٹر پارک سے برآمد مرکزی جلوس، حسینیہ ایرانیہ کی جانب گامزن۔ عزاداروں نے امام بارگاہ علی رضا کے باہر نماز ظہرین ادا کی۔ راولپنڈی میں مرکزی جلوس، امام بارگاہ عاشق حسین تیلی محلہ سے برآمد۔ پشاور اور کوئٹہ کے مرکزی جلوس بھی مقررہ راستوں پر گامزن۔ شہدائے کربلا کے چہلوں کے موقع پر سیکیورٹی کے سخت انتظامات، پولیس اور رینجرز کی بھاری نفری تعینات۔ کراچی میں جلوس کے راستے میں آنے والی گلیاں اور سڑکیں سیل۔ لاہور میں جلوس کے روٹ میں آنے والی 324 گلیاں خاردار تاروں اور قناتوں سے بند۔ بلند عمارتوں پر سنائپر تعینات۔ حیدرآباد، مٹیاری، دادو، سجاول، ٹنڈو، الیار اور ٹھٹہ میں ڈبل سواری پر پابندی عائد۔ کوئٹہ اور فیصل آباد سمیت کئی شہروں میں موبائل فون سروس جزوی معطل۔ ایران کے وزیر خارجہ عباس عراقچی نے عراق کے شہر نجف میں امام علی کے مزار پر حاضری دی اور عبادت کی۔ ویڈیو میں دیکھا جا سکتا ہے کہ عباس عراقچی سیکیورٹی اہلکاروں کی سخت نگرانی کے دوران امام علی کے مزار پہنچے۔ سیکیورٹی فورسز کی خیبر پختونخوا میں عزم استحکام ویژن کے تحت کارروائیاں جاری۔ لکی مروت میں انٹیلیجنس بیسڈ کارروائیوں کے دوران
सिक्योरिटी फोर्सेस ने खवारिज के मुतादिद ठिकाने तबाह कर दिए, कई दहशत गर्दों को हलाक कर दिया गया। यौम शहदाए पुलिस पर वतन पर जाने निसार करने वाले बहादुर एहलकारों को खिराज अकीदत। पुलिस के चाको चौबंद दस्तों ने शहदा की खबरों और यादगारों पर सलामी पेश की, फूल चढ़ाए और फातिहा ख्वानी की। पुलिस के आला अफसरान ने शहदा के अहले खाना से मुलाकात की और तोहफे भी तकसीम किए। क़याम अमन और जराइम के खात्मे के लिए जानों के नजराने पेश करने वाले पुलिस के शोहदा कौम के हकीकी हीरो हैं। शोहदाए पुलिस की कुर्बानियां कौमी तारीख का रोशन बाब हैं। दहशत गर्दी और इंतहा पसंदी के खिलाफ जंग में पुलिस ने हमेशा हरावल दस्ते का किरदार अदा किया। कौम अपने उन गयूर बेटों और बेटियों को सलाम पेश करती है जिनकी बेलौस खिदमात ने आने वाली नस्लों के लिए महफूज और रोशन मुस्तकबिल की राह हमवार की। सदर, वजीर आजम, वजीर दाखिला और वजीर आला पंजाब का यौम शहदाए पुलिस पर पैगाम। पाकिस्तान और ईरान का दो तरफा तिजारत 10 अरब डॉलर तक बढ़ाने का आज़म, सरमायाकारी, राबताकारी और निजी शोबे को ताउन को मजीद फरोग देने पर इत्तेफाक। वजीर तिजारत जाम कमाल की ज़ेर सदारत पाकिस्तान और ईरान के दरमियान इस्लामाबाद में 10वां ज्वाइंट ट्रेड कमेटी के इजलास का इनेकाद। ईरानी वजारत तिजारत ने पाकिस्तान को तवीलुल मुद्दती स्ट्रेटेजिक तिजारती शराकतदार करार दे दिया। कौमी एहतसाब ब्यूरो ने रवा साल की दूसरी तिमाही में 2452 अरब रुपए की रिकॉर्ड रिकवरी कर ली। नैब ने कारकर्दगी रिपोर्ट जारी कर दी। 6 माह में 5 अरब 414 करोड़ की रिकॉर्ड रिकवरी की गई। नून लीग पंजाब समेत पूरे मुल्क और आज़ाद कश्मीर की मकबूल तरीन अवामी जमात है। तमाम सूबों से एक ही आवाज आती है कि पंजाब अमनो अमान समेत हर शोबे में सबसे बेहतर है। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज की खुशाब की अरकान असेंबली से गुफ्तगू। क्या 25 करोड़ अवाम के निज़ाम को चलाने के लिए 1500 अरकान असेंबली काफ़ी हैं? स्पीकर पंजाब असेंबली का सवाल। गवर्नेंस एक ऐसी चीज है जिस पर रोज बात होनी चाहिए। आइन में लिखा है कि एग्जीक्यूटिव अथॉरिटी मुंतखब नुमाइंदों के पास होगी। पहले तय करना होगा कि हमारा सियासी निज़ाम चलना कैसे है। जब मुंतखब सियासी नुमाइंदे मजबूत होंगे तो गवर्नेंस का निज़ाम मजबूत होगा। स्पीकर पंजाब असेंबली मलिक अहमद खान का सेमिनार से खिताब। बैरिस्टर गौहर ने कौमी हुकूमत और फौरी इलेक्शन का इनेकाद जरूरी करार दिया। शहबाज शरीफ से एतमाद में लेने का मुतालबा। वजीर ममलिकत दाखिला तलाल चौधरी का बिलावल भुट्टो को दिल बड़ा करने का मशवरा। कहा, लीडर शिकस्त पर रोते अच्छे नहीं लगते। तलाल चौधरी की ज़ेर सदारत पूंछ डिवीजन के इजलास में नामजद लीगी उम्मीदवारों और ओहदेदारों की शिरकत। इलेक्शन मुहिम और पोलिंग से मुताल्लिक हिकमत अमली पर तबादला ख्याल। सिंध हुकूमत के ट्रांसपोर्ट शोबे में अहम फैसले। आइंदा माह ईवी टैक्सी सर्विस शुरू और अक्टूबर में मजीद 50 डबल डेकर बसेस लाने का फैसला। सीनियर वजीर शर्जील इनाम मेमन की यूनिवर्सिटी रोड पर मिक्स्ड ट्रैफिक लाइन का एक हिस्सा आइंदा माह खोलने की हिदायत। रेड लाइन बीआरटी मंसूबे के डिपोज मुकर्रर करदा टाइम लाइन के मुताबिक मुकम्मल करने पर जोर। IMF से मखसूस औकात में सस्ती बिजली फराहमी की सहूलत पर मुज़ाकरात जारी हैं, लेकिन इजाज़त नहीं दी जा रही। IMF को कायल करने की कोशिश हो रही है। वफाकी वजीर बिजली का माहिरीन के सवालात के जवाबात में इंकशाफ। कहा, सहूलत से मुल्क में बिजली का इस्तेमाल बढ़ाया जा सकता है। वफाकी हुकूमत ने गंदम की दरामद पर आए तमाम टैक्सेस और ड्यूटी से सस्ता देने की तैयारी शुरू कर दी। वजारत नेशनल फूड सिक्योरिटी ने गंदम की दरामद पर टैक्सेस और ड्यूटी से छूट मांगी है। हुकूमत ने 10 लाख मैट्रिक टन तक गंदम दरामद करने का फैसला कर लिया। 5 अगस्त को यौम इस्तेहसाल कश्मीर पर मुल्क भर में तकरीबात होंगी। वफाकी वजीर अमीर वकाम ने कश्मीर के मसले के हल के लिए अक़वाम मुत्तहिदा की करारदादों पर अमल जरूरी करार दे दिया। कश्मीरियों का माबराए अदालत कत्ल मामूल बन चुका है। मजलूम कश्मीरियों पर जुल्म और सितम के पहाड़ तोड़े जा रहे हैं। इस्लामाबाद में कल वॉक का इनेकाद किया जाएगा। कश्मीरियों से इजहार यकजहती के लिए 1 मिनट की खामोशी होगी।
अमीर मकाम की न्यूज कॉन्फ्रेंस। बलोचिस्तान, आजाद कश्मीर, गिलगित बल्तिस्तान, पंजाब और खैबर पख्तूनख्वा में बारिश और सैलाब का अलर्ट जारी। पेशावर, मर्दान, डेरा इस्माइल खान, इस्लामाबाद, रावलपिंडी और लाहौर समेत पंजाब के बेशतर शहरों में आइंदा 24 घंटों के दौरान गरज चमक के साथ बारिशों की पेशगोई। कराची में रात के वक्त बूंदाबांदी का इम्कान। लाहौर में हजरत दाता गंजबख्श हिजवेरी रहमतुल्लाह अलैह के उर्स की तकरीबात का आखिरी दिन। मुल्क भर से अकीदतमंदों की मज़ार पर हाजिरी। ज़ायरीन के लिए लंगर का वसी इंतजाम और दूध की सबीलें भी लगाई गईं। साबिक अफगान फौजी कमांडर और अफगानिस्तान यूनाइटेड फ्रंट के सरबराह जनरल समी सादात ने कंदहार से तालिबान रजीम के खिलाफ फौजी कार्रवाइयों का ऐलान कर दिया। साबिक कमांडर जनरल समी सादात ने अफगान तालिबान रजीम के रवैये से परेशान अफगान आवाम को जल्द आज़ादी की उम्मीद दिला दी। सहाफ़ी अब्दुल्ला जान साबिर ने कहा कि तालिबान रजीम के मजालिम और खवातीन पर पाबंदियों से अफगान आवाम तालिबान रजीम से बदज़न हो गए। अफगान तालिबान आवाम की खिदमत के बजाय अपने मफादात के तहफ़्फ़ुज़ में मसरूफ़ अमल हैं। दहशतगर्दों की सरपरस्ती और मुतनाज़ पॉलिसीज़ के बायस अफगान तालिबान से पड़ोसी ममालिक की नाराज़गी में इज़ाफ़ा हो रहा है। मुख्तलिफ मज़ाहमती गिरोहों का मुमकिना इत्तेहाद तालिबान रजीम के लिए एक बड़ा चैलेंज बनता जा रहा है। सदर डोनाल्ड ट्रंप को नया धचका। 25 डेमोक्रेटिक रियासतों ने ट्रंप इंतजामिया के खिलाफ मुकदमा दायर कर दिया। सदर ट्रंप की जानिब से 60 तजारती शराकतदारों पर आए टैरिफ इंतजामिया के इख्तियारात से तजावुज करार दे दिया। माइकल स्मिथ पाकिस्तान मेंस टीम के बैटिंग कोच मुकर्रर। पीसीबी ने माइकल स्मिथ की तकर्री की तस्दीक कर दी। माइकल स्मिथ रेड बॉल और व्हाइट बॉल टीमों के साथ काम करेंगे। 46 साल माइकल स्मिथ को 2 साल के लिए बैटिंग कोच मुकर्रर किया गया है। माइकल स्मिथ लेवल 4 कोचिंग क्वालिफिकेशन रखते हैं। माइकल स्मिथ इंग्लैंड के साथ टेस्ट सीरीज के लिए टीम को ज्वाइन करेंगे। और चीन में बारबेक्यू रेस्टोरेंट का मालिक अमेरिका के अरबपति शख्सियत एलॉन मस्क से मुशाबहत के बाद सोशल मीडिया पर वायरल हो गया।